ਇਮਿਊਨ ਸਿਸਟਮ ਨੂੰ ਵਧਾਉਣ ਦੇ ਲਈ ਸਰਦੀਆਂ ਦਾ ਟਾਈਮ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਹੁੰਦਾ ਹੈਗਾ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਸਵੇਰੇ ਉੱਠ ਕੇ ਇੱਕ ਚਾਹ ਪੀਓ, ਤੁਹਾਨੂੰ ਤੰਦਰੁਸਤ ਦੇ ਨਾਲ ਐਨਰਜਾਈਜ਼ ਰੱਖੇਗੀ, ਤੁਹਾਡੀ એનર્ਜੀ ਲੈਵਲ ਨੂੰ ਵਧਾ ਕੇ ਰੱਖੇਗੀ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਸਮਾਨ ਪੈਂਦਾ ਹੈ? ਨਾਮ ਹੈ ਤ੍ਰਿਕਟੂ ਚੂਰਨ। ਇਹ ਵੀ ਖਾਂਸੀ ਵਾਸਤੇ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਹੈਗਾ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕਾਲੀ ਮਿਰਚ ਪੈਂਦੀ ਹੈਗੀ ਹੈ, ਪਿਪਲੀ ਪੈਂਦੀ ਹੈਗੀ ਹੈ। ਸਿਤੋਪਲਾਦੀ ਚੂਰਨ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਯੂਜ਼ ਕਰੋਗੇ, ਤੁਸੀਂ ਦੇਖੋਗੇ ਕਿ ਤੁਹਾਡਾ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਖਾਂਸੀ ਬਿਲਕੁਲ ਨਾਰਮਲ ਹੁੰਦੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈਗੀ ਹੈ ਔਰ ਬਹੁਤ ਜਲਦੀ ਖਾਂਸੀ ਠੀਕ ਹੋ ਗਈ ਹੈ। ਕੋਈ ਵੀ ਨੁਕਸਾਨ ਨਹੀਂ ਹੈ। ਇਹਨੂੰ ਬਣਾ ਕੇ ਘਰੇ ਰੱਖੋ। ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਸਾਡੇ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਨੂੰ, ਸਾਡੇ ਮਾਤਾ ਭੈਣਾਂ, ਦਾਦੀਆਂ, ਨਾਨੀਆਂ ਨੂੰ ਸਭ ਨੂੰ ਪਤਾ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਨੌਜਵਾਨ ਵਰਗ ਵਾਸਤੇ ਦੁਬਾਰਾ ਦੱਸ ਦੇਣਾ। ਸੁਹਾਗੇ ਦੀ ਖਿੱਲ, ਸੁਹਾਗਾ ਲਓ, 2 ਰੁਪਏ ਦਾ 5 ਰੁਪਏ ਦਾ ਬਾਜ਼ਾਰ ਚੋਂ ਈਜ਼ੀਲੀ ਅਵੇਲੇਬਲ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਉਸ ਨੂੰ ਗਰਮ ਤਵੇ ਦੇ ਉੱਪਰ ਰੱਖ ਦਿਓ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਐਸਾ ਐਡ ਕਰ ਦਿਆਂਗੇ ਜਿਹੜਾ ਕਿ ਖਾਂਸੀ ਦੇ ਨਾਲ ਅਸਥਮੇ ਦੇ ਮਰੀਜ਼ਾਂ ਦੇ ਵਾਸਤੇ ਵੀ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਲਾਹੇਵੰਦ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਨਮਸਕਾਰ, ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਦੋਸਤੋ, ਮੈਂ ਡਾਕਟਰ ਸੁਨੀਲ ਕੁਮਾਰ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਸਵਾਗਤ ਕਰਦਾ ਆਪਣੇ ਚੈਨਲ ਪੰਜਾਬੀ ਵੈਦਿਕ ਆਯੁਰਵੇਦਾ ਦੇ ਵਿੱਚ। ਇਸ ਚੈਨਲ ਦੇ ਥਰੂ ਜਿੰਨੇ ਵੀ ਵੀਡੀਓਜ਼ ਅਸੀਂ ਅਪਲੋਡ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਉਹ ਸਾਰੇ ਵੀਡੀਓਜ਼ ਇਸ ਸੋਚ ਨਾਲ ਬਣਾਏ ਜਾਂਦੇ ਨੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਜਿਹੜਾ ਇਲਾਜ ਹੈ ਉਹ ਕੁਝ ਹੱਦ ਤੱਕ ਘਰੇ ਕਰ ਸਕੋ। ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਐਸੀਆਂ ਆਯੁਰਵੇਦ ਦੀਆਂ ਫਾਰਮੂਲੇਸ਼ਨਸ ਹੈਗੀਆਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਆਸਾਨੀ ਦੇ ਨਾਲ ਘਰੇ ਬਣਾਇਆ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੁਣਵੱਤਾ ਨੂੰ ਵਧਾਇਆ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ। ਔਰ ਇਸੇ ਕੜੀ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਇੱਕ ਹੋਰ ਨੁਸਖਾ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਸਰਦੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਣ ਵਾਲੀ ਖਾਂਸੀ, ਨੇਜ਼ਲ ਕੰਜੈਸ਼ਨ ਜਾਂ ਫਿਰ ਬ੍ਰੋਂਕੀਅਲ ਅਸਥਮਾ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਾਸਤੇ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਜਿਹੜਾ ਯੋਗਦਾਨ ਪਾਉਂਦਾ ਹੈ, ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਕਾਰਾਗਰ ਹੈਗਾ। ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਘਰੇ ਇਸ ਨੁਸਖੇ ਨੂੰ ਬਣਾਓਗੇ, ਨਾ ਸਿਰਫ ਇਹ ਨੁਸਖਾ ਸਸਤਾ ਪਏਗਾ, ਬਲਕਿ ਜੋ ਇਹਦਾ ਗੁਣ ਹੈਗੇ ਹੈ, ਜੋ ਇਹਦੀਆਂ ਕੁਆਲਿਟੀ ਹੈਗੀ ਹੈ, ਉਹ ਬਾਜ਼ਾਰ 'ਚ ਬਣੇ ਹੋਏ ਨੁਸਖੇ ਤੋਂ ਹਜ਼ਾਰਾਂ ਗੁਣੇ ਜ਼ਿਆਦਾ ਵਧੀਆ ਮਿਲੇਗੀ। ਤਾਂ ਅੱਜ ਜਿੰਨੇ ਵੀ ਨੁਸਖੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਲਿਖਾਉਣ ਜਾ ਰਿਹਾ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਬੜੇ ਧਿਆਨ ਨਾਲ ਨੋਟ ਕਰ ਲਓ ਜਾਂ ਫਿਰ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਤੁਹਾਨੂੰ ਬਾਰ-ਬਾਰ ਦੇਖਣਾ ਪਵੇਗਾ। ਤੇ ਇੱਕ ਹੋਰ ਅਰਜ਼ ਹੈਗੀ ਹੈ, ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਕਰਨਾ, ਲਾਈਕ ਕਰਨਾ ਤੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਨਾ ਨਾ ਭੁੱਲਿਆ ਕਰੋ। ਸ਼ੇਅਰ ਕਰਨ ਦੇ ਨਾਲ ਬਹੁਤ ਫਾਇਦਾ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਸਮਝ ਲਓ ਕਿ ਇੱਕ ਯੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਆਹੂਤੀ ਪਾ ਦਿੰਦੇ ਹਾਂ। ਜੋ ਅਸੀਂ ਇੱਕ ਮੁਹਿੰਮ ਚਲਾਈ ਹੈ ਕਿ ਜਿੰਨਾ ਵੀ ਆਯੁਰਵੇਦ ਦਾ ਐਸਾ ਨੁਸਖੇ ਹੈਗੇ ਆ, ਐਸੀਆਂ ਫਾਰਮੂਲੇਸ਼ਨਸ ਹੈਗੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਕਿ ਅਸੀਂ ਘਰੇ ਬਣਾ ਸਕੀਏ ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਕੋਈ ਨੁਕਸਾਨ ਨਾ ਹੋਵੇ, ਸੇਫ ਹੋਣ ਤੇ ਬਣਾਉਣੀਆਂ ਆਸਾਨ ਹੋਣ, ਤਾਂ ਉਹ ਸਾਰੀਆਂ ਫਾਰਮੂਲੇਸ਼ਨ ਹਰ ਘਰ ਤੱਕ ਪਹੁੰਚਣ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਛੁਪਾਉਣ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਹੈ। ਮੇਰੀ ਤੁਹਾਡੇ ਅੱਗੇ ਫਿਰ ਦੁਬਾਰਾ ਇਹੀ ਅਰਜ਼ ਹੈਗੀ ਹੈ ਕਿ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਕਰਨਾ ਬਿਲਕੁਲ ਨਾ ਭੁੱਲਿਆ ਕਰੋ। ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਦੇ ਹੋ ਤਾਂ ਡੈਫੀਨੇਟਲੀ ਸਾਨੂੰ ਵੀ ਪ੍ਰੋਤਸਾਹਨ ਮਿਲਦਾ ਹੈ, ਹੋਰ ਨਵੇਂ ਜਿਹੜੇ ਵੀਡੀਓਜ਼ ਬਣਾਉਣ ਦੀ ਹਿੰਮਤ ਬਣਦੀ ਹੈਗੀ ਹੈ। ਸੋ ਸਟਾਰਟ ਕਰਦੇ ਹਾਂ ਅੱਜ ਦਾ ਵੀਡੀਓ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਗੱਲ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਖਾਂਸੀ, ਨੇਜ਼ਲ ਕੰਜੈਸ਼ਨ, ਅਸਥਮਾ, ਜਿਹਨੂੰ ਅਸੀਂ ਦਮਾ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਹਾਂ, ਬ੍ਰੋਂਕੀਅਲ ਅਸਥਮਾ ਕਹਿੰਦੇ ਹੈਗੇ ਆ। ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਾਸਤੇ ਇੱਕ ਐਸੀ ਫਾਰਮੂਲੇਸ਼ਨ ਜਿਹੜੀ ਬਾਜ਼ਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਉਪਲਬਧ ਹੋਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਉਹਨਾਂ ਵਧੀਆ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਦੀ। ਕਿਉਂਕਿ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ ਫਾਰਮੂਲੇਸ਼ਨ ਨੂੰ ਦੱਸਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਹੋਰ ਦੱਸਦੇ ਹਾਂ ਦੋਸਤੋ। ਅਕਸਰ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਆਯੁਰਵੈਦਿਕ ਦਵਾਈਆਂ ਦੀ ਐਕਸਪਾਇਰੀ ਡੇਟ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਇਹ ਗੱਲ ਬਹੁਤ ਹੱਦ ਤੱਕ ਸਹੀ ਹੈਗੀ ਹੈ। ਐਕਸਪਾਇਰੀ ਡੇਟ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਐਕਸਪਾਇਰੀ ਡੇਟ ਦਾ ਮਤਲਬ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ ਉਸ ਡੇਟ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਗਰ ਕੋਈ ਦਵਾਈ ਤੁਸੀਂ ਸੇਵਨ ਕਰਦੇ ਹੋ ਤਾਂ ਤੁਹਾਡੇ ਸਰੀਰ ਲਈ ਉਹ ਹਾਨੀਕਾਰਕ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਆਯੁਰਵੇਦ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਹੀਂ ਹੈ। ਆਯੁਰਵੇਦ ਦੇ ਵਿੱਚ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਦਵਾਈਆਂ ਨੇ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਚੂਰਨ ਹੈਗੇ ਆ, ਬਟੀਆਂ ਹੈਗੀਆਂ, ਰਸ ਪ੍ਰਕਰਨ ਹੈਗਾ ਜਾਂ ਫਿਰ ਆਸਵ ਹੈ, ਅਰਿਸ਼ਟ ਹੈ। ਤਾਂ ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਦਵਾਈਆਂ ਦੇ ਪ੍ਰਕਰਨ ਹੈਗੇ ਆ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹਰ ਚੀਜ਼ ਦਾ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਯੋਗਦਾਨ ਹੈ। ਜਿਵੇਂ ਆਸਵ ਤੇ ਅਰਿਸ਼ਟ, ਕਿਉਂਕਿ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਫਰਮੈਂਟੇਸ਼ਨ ਹੁੰਦੀ ਰਹਿੰਦੀ ਹੈ, ਤਾਂ ਇਸ ਲਈ ਜਿੰਨੇ ਇਹ ਪੁਰਾਣੇ ਹੋਣਗੇ ਉਹਨਾਂ ਸਾਡੇ ਲਈ ਹੈਲਦੀ ਹੋਣਗੇ, ਸਾਡੇ ਲਈ ਜ਼ਿਆਦਾ ਯੋਗਦਾਨ ਪਾਣਗੇ ਸਾਡੀ ਹੈਲਥ ਨੂੰ ਠੀਕ ਰੱਖਣ ਦੇ ਵਿੱਚ। ਔਰ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਚੂਰਨ ਹੈ, ਬਟੀਆਂ ਹੈ, ਇਹ 6 ਮਹੀਨੇ ਤੋਂ ਅਗਰ ਪੁਰਾਣੀ ਹੈ ਤਾਂ ਨੁਕਸਾਨ ਨਹੀਂ ਕਰੇਗੀ, ਲੇਕਿਨ ਫਾਇਦਾ ਜਿਹੜੀ ਕਰਨ ਦੀ ਤਾਕਤ ਹੈਗੀ ਆ ਉਹ ਘਟ ਜਾਏਗੀ। ਤਾਂ ਬੈਟਰ ਇਹ ਹੈਗਾ ਕਿ ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਤੁਸੀਂ ਘਰੇ ਬਣਾ ਸਕਦੇ ਹੋ ਉਸ ਨੂੰ ਘਰੇ ਬਣਾਓ। ਠੀਕ ਹੈ, ਤਾਂ ਨੋਟ ਕਰੋ ਪਹਿਲਾ ਫਾਰਮੂਲਾ ਬਾਜ਼ਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਫਾਰਮੂਲੇਸ਼ਨ ਦਾ ਨਾਮ ਹੈਗਾ, ਫਾਰਮੂਲੇਸ਼ਨ ਦਾ ਸਿਤੋਪਲਾਦੀ। ਸਿਤੋਪਲਾਦੀ ਚੂਰਨ ਬੜਾ ਕਾਮਨ ਹੈਗਾ, ਖਾਂਸੀ ਵਾਸਤੇ ਬਹੁਤ ਇਫੈਕਟਿਵ ਹੈਗਾ,
लेकिन अज मैं तुहानूं जो दस्सण जा रहा इहदे विच असीं थोड़ी जी चेंज करांगे इस तरीके नाल कि इहदी ना सिर्फ गुणवत्ता नूं वधाया जा सके बल्कि इसका जिहड़ा एक्शन हैगा, क्योंकि ज़्यादा खांसी वास्ते लैंदे आ, पर आपां एक इनग्रीडिएंट इहदे विच ऐसा ऐड कर देंगे जिहड़ा कि खांसी के नाल नाल अस्थमे के मरीजों के वास्ते भी बहुत ही ज़्यादा लाहेवंद हो जाएगा। तो सितोपलादी समझो ये 5 समान पैंदे हैगे। पहला हैगा सीता मतलब मिश्री पैंदा है। उस तो बाद तुसीं इहदे नाम के नाल ही जोड़ते जाओगे सी, फिर तत्ते का मतलब है तवासीर, पिपली, मगा। देखते हो तुसीं नींबू के अचार के भी पाईयां जांदियां मगा, अक्सर घरां दे विच यूज होंदियां। तो दूसरा हैगा तवासीर अलग चीज़ है जिन्होंने वंशलोचन कहा जाता है। पिपली मगा अलग चीज़ हैगी। मैं थोड़े तो माफ़ी चाहना, मैं बोलन दे विच थोड़ी जी गलती कर गया। तवासीर जिहड़ी हैगी है जिन्होंने वंशलोचन भी कहते हैं, यह 2 तरह की बाजार के विच उपलब्ध हैगी है। एक नूं सिंथैटिक कहा जाता है जिहड़ी कि बहुत सस्ती होंदी है। आपां सिंथैटिक जिहड़ी तवासीर हैगी वो यूज नहीं करनी। आपां मिट्टी जे वर्गी जिहड़ी तवासीर हैगी ओरिजिनल थोड़ी कॉस्टली होएगी, वो यूज करनी हैगी है। तवासीर तो बाद आंदा पप्पे का मतलब पिपली मगा जिहड़ा आपां मैं तुहानूं पहलां दस चुकिया। नींबू के अचार के भी पाने, छोटी छोटियां ब्लैक कलर दियां होंदियां हैगियां, आराम दे नाल पंसारी तो मिल जाएगी पिपली। उस तो बाद ला मतलब इलायची, छोटी इलायची। हुण यह बड़ा सोचने वाली गल हैगी है कि जिहड़ी छोटी इलायची हैगी है वह जिन्ने भी बाजार दे विच चूरन मिलते हैं उन्होंने छोटी इलायची पाई जाती हैगी है। आपां ने छोटी इलायची किस तरह पानी है ये ध्यान नाल सुन लो। आपां छोटी इलायची नूं खोलना है, उहदे विचों बीज कड्ढने हैं और जिहड़े बीज काले रंग दे होणगे उन्हां दे विच मैडिसिनल प्रॉपर्टीज ज़्यादा होंदियां ने, इसलिए आपां ने सिर्फ काले बीजां दा ही इस्तेमाल करना है। तो काले बीज जिन्ने ग्राम मैं तुहानूं दस्सांगा वो काले बीजां दा वेट तुसीं करना है। जिहड़ा उहदा छिलका हैगा वो भावें तुसीं चाह विच पाउण वास्ते रख लो जां फिर विच तुसीं पीसना हैगा पीस सकते हो। पर आपां जिहड़ा वेट करना है, जो फार्मूलेशन के इनग्रीडिएंट्स का वेट करना है, उहदे विच आपां ने इलायची दे काले बीजां का वेट करना हैगा, ना कि पूरी इलायची का। जो इलायची खोलोगे तो उहदे विच 3 तरह के बीज मिलते हैं। एक काले रंग का जिहड़ा कि बढ़िया मैच्योर हुंदा है, बहुत सारिया मैडिसिनल प्रॉपर्टीज दे नाल भरपूर हुंदा है, और दूसरे ब्राउन जिन्हां दे विच ज़्यादा मैडिसिनल प्रॉपर्टीज नहीं होंदियां, और तीसरा हुंदा है वाइट जे कलर का बिल्कुल ही जिहड़ा हाले बीज बने नहीं हुंदा। तो उन्हां दा साडे चूरन दे विच पाउण दा कोई यूज़ नहीं है, क्योंकि उहदे नाल कोई ज़्यादा सानूं बैनीफिट नहीं होण लगा। तो जदों असीं एक अच्छी मैडिसन बनानी है तो जरूरी है कि जो इनग्रीडिएंट असीं विच पाईए वो सारे इनग्रीडिएंट जिहड़े हैगे वो वधिया ते उच्च क्वालिटी के होने चाहिए हैगे। ठीक। और लास्ट ये आ जाता है जी दद्दा मतलब दालचीनी। हम दालचीनी भी 2 तरह की मिलती है। एक जी स्प्रिंग वाली दालचीनी होंगी है, जिवें ना गोल गोल स्प्रिंग घूमिया होंगे उदा की दालचीनी मिलती है। तो आपने स्प्रिंग जी गोल घूमी हुई दालचीनी जी है वो यूज़ करनी है। तो आप समझ गए 5 चीज़ा, मिश्री, तवासीर जिन्होंने वंशलोचन भी कहते हैं, फिर पिपली मगा, उस तो बाद इलायची, छोटी इलायची, उहदे बीज काले बीज, ठीक है, दालचीनी स्प्रिंग वाली जी गोल घूमी होंगी हैगी है। हुण ये 5 चीज़ों की कंपोजिशन की है, किन्ने किन्ने ग्राम ये समान पाना हैगा वो समझ लो। नीचे तो शुरू करांगे दालचीनी तो। अगर दालचीनी मैं मान लो 2 ग्राम पा रहे हैं तो उपर नूं वधदे होए की करांगे असीं इलायची 4 ग्राम हो जाएगी, पिपली जिहड़ी हैगी वो 8 ग्राम हो जाएगी, उदों बाद जिहड़ी तवाशीर है वो 16 ग्राम हो जाएगी, मिश्री 32 ग्राम हो जाएगी। तो मतलब डबल करते जावांगे। जे मिश्री तो शुरू करते हैं फिर अद्धा करते जावांगे। बहुत सिंपल हैगा, ठीक है। हुण अगर मैं 100 ग्राम सितोपलादी चूरन का जिहड़ा योग बना लेना, मतलब जिन्ने भी इनग्रीडिएंट मैं ऐड करदा उन्हां दा वेट करके 100 ग्राम अगर मैं सितोपलादी चूरन बनाना तो 100 ग्राम सितोपलादी दे विच एक होर इनग्रीडिएंट तुसीं ऐड कर दो जिहदा नाम है सोमलता। 15 ग्राम 100 ग्राम सितोपलादी ते 15 ग्राम सोमलता। ये भी एक बूटी होंदी है जो कि ब्रोंको डायलेटर का काम करती है, अस्थमे के मरीजों वास्ते बहुत इफेक्टिव रोल प्ले करती हैगी है। तो आपने सोमलता 15 ग्राम इहदा चूरन बना के मिक्स कर देना है। यह तुहाडा पहला योग तैयार हो गया जिहड़ा कि खांसी वास्ते अचूक काम करता है। तुसीं देखोगे 5-4 दिनों के विच ही खांसी जिहड़ी हैगी वो बिल्कुल ठीक हो जाएगी, बलगम निकलेगी और इन्फेक्शन क्योर हो जाएगी। हुण गल करते हैं
अगर मेरा कोई मरीज डायबिटिक हैगा, शुगर के मरीज भी तो खांसी नाल ग्रस्त होंगे हैं, अगर शुगर के मरीज वास्ते दवाई बनानी है तो बहुत सिंपल सा काम है, मिश्री नूं हटा दो, मिश्री नूं छड्ड के बाकी सारे इनग्रीडिएंट उसे मात्रा दे विच पा लो तो तुहाडा जिहड़ा चूरन हैगा वो शुगर के मरीजों वास्ते तैयार हो जाएगा। हुण गल करते हैं कि छोटे बच्चों नूं भी दवाई देनी हुंदी हैगी है। छोटे बच्चों दे विच की दिक्कत आती है, जिहड़े छोटे बच्चे हैं वो खंघ के जिहड़ी अपनी बलगम है उन्होंने बाहर नहीं सिट सकते, तो उहदे लई जरूरी है कोई इस तरह की दवाई दी जाए ताकि उन्हों का लैटरिन के राही ही बलगम जी शरीर चों बाहर निकल जाए। उहदे लई बहुत सारे साडे बजुर्गों को, साडे माता भैणां दादियां नानियां सबनों पता है, लेकिन नौजवान वर्ग वास्ते दोबारा दस देना, सुहागा, सुहागे की खिल, सुहागा लो 2 रुपए का 5 रुपए का बाजार चो ईजीली अवेलेबल हो जाता है, उसनों गर्म तवे के उपर रख दो, देखोगे उसका मॉइस्चर उड़ना शुरू हो जाएगा और फुलना शुरू हो जाएगा। सुहागा जिवें फिटकरी की खिल बनाने ना, उस तरह सुहागा भी फुलना शुरू हो जाएगा और 1-2 मिनट के 4 मिनट के जिहड़ा उहदा मॉइस्चर हैगा वो उड़ जाएगा और मॉइस्चर उड़न तो बाद एक सफेद कलर की खिल बन के तैयार हो जाएगी। चाकू नाल खुरच लो और उस खिल नूं ठंडा होने ते पीस लो, पीस के एक सफेद कलर का पाउडर तैयार हो जाएगा जिन्होंने आयुर्वेद दे विच टंकन भस्म के नाम नाल जाना जाता है। तो सुहागे की खिल नूं टंकन भस्म कहते हैं। टंकन भस्म बाजार च भी बनी बनाई मिलती है, तो तुसीं अगर पैसे लाने तो बाजार चों परचेज कर लो, नहीं तो फिर घरे 2 या 5 रुपए का सुहागा तवे ते रखो और उसकी खिल बनाओ, पीसो, तैयार हो गया। हुण तुसीं इहदी डोज समझो की लैनी है। इहदी डोज हैगी है एक अडल्ट वास्ते, जो बड़े बंदे हैगे हैं 15 साल तो उपर के बच्चे हैगे हैं या 15 साल तो उपर जो भी इंसान है उन्हां वास्ते अद्धा चमचा सितोपलादी चूरन का और 2 चुटकी टंकन भस्म, ये दोनों चीज़ां मिला के शहद के नाल मिक्स करके दिन 3 तो 4 बारी चट लो, ठीक है। अगर किसी टाइम शहद नहीं हैगा तो फिर चाह के नाल लै लो, गर्म पानी के नाल लै लो और तुसीं देखोगे ये थोड़ी बलगम नूं पट के बाहर कर देगा। और जिहड़े बच्चे हैगे हैं उन्हां वास्ते की जरूरी हैगा, बच्चों वास्ते सिर्फ सुहागा भी अगर तुसीं कल्ला थोड़े जे शुद्ध शहद दे विच, हुण इत्थे ध्यान रखियो जिहड़े छोटे बच्चे हैं उन्हां वास्ते शहद कदे भी इस तरह का ना दिओ जिहड़ा कि ना अडल्ट्रेटेड शहद होवे, माड़ा शहद होवे। शहद हमेशा वधिया और शुद्ध शहद लेना है। शहद दे विच एक साडे वास्ते एक बड़ी मंदभागी गल है कि जिन्नियां भी साडियां वधिया ते ऐसियां खुराकां ने जो साडी जीवनदायी खुराक हैगी है, जो साडे जीवन नूं बचा के रखदी है, सानू निरोग रखदी है, वो सारियां खुराकां मैडिकल माफिया ने, मैं माफ़ी चाहना कहते हुए कि मैडिकल माफिया ने वो सारियां खुराकां खराब करन दे विच कोई कसर नहीं छड्डी। शहद दे विच बहुत सारियां अशुद्धियां पा दित्तियां गईयां, दुध दे विच बहुत सारियां अशुद्धियां पा दित्तियां गईयां। हुण मजबूरी च कहना पैंदा जी दुध ना पीओ, मजबूरी च कहना पैंदा शहद खाना तो हत्थ सामने देखो कि थोड़े अगे छत्ता तोड़िया गया, बहुत मुश्किल काम है, लेकिन फिर भी मजबूरी है, करना पएगा, नहीं तो फिर अशुद्ध चीज़ां खा के दवाई का असर तो की होना, होर नुकसान होएगा। तो बच्चों के लिए अगर कोई बहुत छोटा बच्चा है जो माँ का दुध पी रहा है तो बैटर है माँ के दुध के चमचे घोल के चुटकी तो भी बहुत घट मात्रा के शहद सुहागा कल्ला चटा दो, सितोपलादी पाने की लोड़ नहीं है। छोटे बच्चे को सिर्फ सुहागा चटा दो, तुसीं देखोगे उसकी जी लैटरिन है वह गंदी आएगी, जालेदार आएगी, सारी बलगम वो थ्रू निकल जाएगी। बहुत इफेक्टिव दवाई है बच्चों वास्ते, कोई ज़्यादा एंटीबायोटिक देने की लोड़ नहीं पएगी। हुण मैं एक होर तुहानूं गल दस दियां कि जदों तुसीं इस चूरन का सेवन करना है तो तली हुई चीज़, मिर्च मसाले या फिर अचार वगैरह का, दही का सेवन नहीं करना, राइट। इस तो इलावा एक होर नुस्खा तुहानूं मैं नोट कराना जिहदे विच भी बहुत सारा काम जिहड़ा तुसीं घरे कर लोगे, लेकिन आसान बहुत हैगा। आसान की है, 3 ही चीज़ां पैंदियां। नाम है तरीकटू चूरन, ये भी खांसी वास्ते बहुत वधिया हैगा। इहदे विच काली मिर्च पैंदी हैगी है, पिपली पैंदी हैगी है। तो सितोपलादी चूरन नूं तुसीं यूज़ करोगे, तुसीं देखोगे कि तुहाडा जिहड़ा हैगा खांसी बिल्कुल नॉर्मल होंदी जा रही हैगी है और बहुत जल्दी खांसी ठीक हो गई है, कोई भी नुकसान नहीं है। इन्हों बना के घरे रखो और थोड़ी मात्रा च बना के रखो ताकि अगर जरूरत पवे तो दोबारा बनाया जा सके। 6 महीने तो बाद इसकी जी पोटेंसी है, इसकी जी ताकत है वो घटती जाएगी। हुण आपां गल करते हैं क्योंकि इम्यून सिस्टम नूं बढ़ाना बहुत जरूरी है। इम्यून सिस्टम नूं बढ़ाउण दे लई सर्दियों का टाइम बहुत वधिया हुंदा हैगा। इहदे विच तुसीं सवेरे उठ के एक चाह पीओ और यह जिहड़ी चाह हैगी है
ਇਹ ਐਦਾਂ ਦਾ ਚਾਹ ਹੈਗੀ ਆ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਹਾਰਟ ਦੇ ਪੇਸ਼ੈਂਟ ਨੂੰ ਵੀ ਬਹੁਤ ਆਰਾਮ ਦੇਗੀ, ਇਮਿਊਨਿਟੀ ਨੂੰ ਵੀ ਵਧਾਏਗੀ ਔਰ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਤੁਹਾਨੂੰ ਤੰਦਰੁਸਤ ਦੇ ਨਾਲ ਐਨਰਜਾਈਜ਼ ਰੱਖੇਗੀ, ਤੁਹਾਡੀ એનર્ਜੀ ਲੈਵਲ ਨੂੰ ਵਧਾ ਕੇ ਰੱਖੇਗੀ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਸਮਾਨ ਪੈਂਦਾ ਹੈ? ਪਹਿਲਾ ਹੈਗਾ ਅਰਜੁਨ ਕੁਆਥ। ਅਰਜੁਨ ਛਾਲ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਆ ਉਹ ਪੰਸਾਰੀ ਤੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲ ਜੇਗੀ। ਪੰਸਾਰੀ ਤੋਂ ਅਰਜੁਨ ਛਾਲ ਦਾ ਪਾਊਡਰ ਲੈ ਲਓ। ਗਲੋ ਬਹੁਤ ਘਰਾਂ ਦੇ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਲੱਗੀ ਮਿਲ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਬਹੁਤ ਆਸਾਨੀ ਨਾਲ ਤੁਹਾਨੂੰ ਉਪਲਬਧ ਹੋ ਜਾਏਗੀ। ਗਲੋ ਦਾ ਇੱਕ ਡੰਠਲ ਲੈ ਲਓ ਔਰ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਤੁਲਸੀ ਪੱਤਰ। ਤੁਲਸੀ ਪੱਤਰ ਵੀ ਤੁਲਸੀ ਹਰ ਘਰੇ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ, ਨਹੀਂ ਲੱਗੀ ਤਾਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੋ ਹਰ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਲਸੀ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਤੁਲਸੀ ਇੱਕ ਅਜਿਹਾ ਪੌਦਾ ਹੈ ਜਿਹੜਾ ਕਿ ਸਾਡੇ ਸਰੀਰ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੈਂਸਰ ਤੱਕ ਨੂੰ ਖਤਮ ਕਰਨ ਦੀ ਤਾਕਤ ਰੱਖਦਾ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਤੇ ਇਸੇ ਲਈ ਇਸ ਨੂੰ ਮਾਤਾ ਦਾ ਦਰਜਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ, ਭਗਵਾਨ ਦਾ ਦਰਜਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ, ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਗੁਣਾਂ ਦੇ ਨਾਲ ਭਰਪੂਰ ਹੈਗੀ ਹੈ ਤੁਲਸੀ। ਤੇ ਤੁਲਸੀ ਦੇ 5 ਤੋਂ 7 ਪੱਤੇ, ਗਿਲੋ ਦਾ 1 ਇੰਚ ਦਾ ਟੁਕੜਾ ਔਰ ਥੋੜਾ ਕ੍ਰਸ਼ ਕਰ ਲਓ ਉਸ ਨੂੰ, ਔਰ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਉਹਦੇ ਵਿੱਚ 1 ਚਮਚਾ ਅਰਜੁਨ ਕੁਆਥ। ਇਹ 3 ਚੀਜ਼ਾਂ ਪਾਓਗੇ ਤਾਂ ਵੀ ਬਹੁਤ ਹੈਗੀਆਂ। ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਤੁਸੀਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਦਾਲਚੀਨੀ ਪਾ ਸਕਦੇ ਹੈਗੇ ਹੋ, ਦਾਲਚੀਨੀ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਪਾਊਡਰ ਦਾ, ਜਾਂ ਫਿਰ ਕੁੱਟ ਕੇ ਪਾ ਸਕਦੇ ਹੈਗੇ ਹੋ। 1 ਜਾਂ 2 ਲੌਂਗ ਵੀ ਪਾਏ ਜਾ ਸਕਦੇ। ਤੇ ਇਹਨਾਂ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ 1 ਗਲਾਸ ਪਾਣੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਕੇ ਬੋਇਲ ਕਰਨਾ ਰੱਖੋ। ਜਦੋਂ ਪਾਣੀ ਚੌਥਾ ਹਿੱਸਾ ਰਹਿ ਜੇ ਤਾਂ ਇਸ ਪਾਣੀ ਨੂੰ ਛਾਣ ਲਓ। ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਗੁੜ ਪਾ ਸਕਦੇ ਹੈਗੇ ਉਹਦਾ ਟੇਸਟ ਬਣਾਉਣ ਦੇ ਲਈ। ਨਹੀਂ ਅਗਰ ਕੋਈ ਸ਼ੂਗਰ ਦਾ ਮਰੀਜ਼ ਹੈ ਤਾਂ ਬਿਲਕੁਲ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਹੈ ਗੁੜ ਪਾਉਣ ਦੀ। ਠੀਕ ਹੈ, ਤਾਂ ਇਸ ਪਾਣੀ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਕਾੜਾ ਬਣਾ ਕੇ ਸਵੇਰੇ 1 ਵਾਰ ਪੀ ਲਓ। ਤੁਸੀਂ ਦੇਖੋਗੇ 15 ਤੋਂ 20 ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਤੁਹਾਡੇ ਸਰੀਰ ਦੇ ਵਿੱਚ એનર્ਜੀ ਲੈਵਲ ਵਧੇਗਾ, ਤੁਹਾਡਾ ਇਮਿਊਨ ਸਿਸਟਮ ਠੀਕ ਹੋਏਗਾ ਔਰ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਤੁਹਾਡੇ ਸਰੀਰ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਜਿਹੜੇ ਜ਼ਹਿਰੀਲੇ ਤੱਤ ਹੈ ਉਹ ਬਾਹਰ ਨਿਕਲ ਜਾਣਗੇ। ਦੋਸਤੋ, ਇੱਦਾਂ ਦੇ ਹੋਰ ਵੀਡੀਓ ਦੇਖਣ ਦੇ ਲਈ ਤੁਸੀਂ ਸਾਨੂੰ ਕਮੈਂਟ ਬਾਕਸ ਦੇ ਵਿੱਚ ਦੱਸ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਹੋਰ ਕਿਹੜੇ ਬਿਮਾਰੀ ਦੇ ਉੱਪਰ ਤੁਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਕਿ ਘਰੇਲੂ ਨੁਸਖੇ ਜਿਹੜੇ ਹੈਗੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸੇ ਜਾਣ। ਔਰ ਮੈਂ ਫਿਰ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਕਰਦਾ ਕਿ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਨਾ, ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਨਾ, ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਲਾਈਕ ਤੇ ਸ਼ੇਅਰ ਕਰਨਾ ਪਲੀਜ਼ ਨਾ ਭੁੱਲਿਓ, ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ। ਕੋਈ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਸ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਬਿਮਾਰੀ ਦੇ ਨਾਲ ਗ੍ਰਸਤ ਬੰਦਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਨੁਸਖਾ ਸੁਣ ਕੇ ਉਹ ਠੀਕ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਤਾਂ ਕਿੰਨੀਆਂ ਦੁਆਵਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਗਾ ਤੇ ਨਾਲ ਨਾਲ ਸਾਨੂੰ ਵੀ ਦੁਆਵਾਂ ਦੇਗਾ। ਥੈਂਕ ਯੂ ਵੈਰੀ ਮਚ, ਧੰਨਵਾਦ, ਜੈ ਹਿੰਦ।